नमस्कार दोस्तों, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार फिर से स्वागत है मोर चैनल छत्तीसगढ़ इन्फो में। दोस्तों, जब से सोशल मीडिया का जमाना आया है, कब कौन व्यक्ति फेमस हो जाए, इसका कोई भरोसा नहीं रहता। संगवारी हो, आज सोशल मीडिया हा आज नवा नवा टैलेंट ला अपन मंच देवत हवे अउ छुपे हुए कलाकार मन ला आगू बढ़ात हे। संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ में भी कई लेटेस्ट वीडियो वायरल होए हे। आओ संगवारी हो, देखथन छत्तीसगढ़ के वायरल वीडियो। संगवारी हो, अगर आप मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर लेहू, काबर कि मैं छत्तीसगढ़ के बारे में नवा नवा जानकारी अउ इंटरेस्टिंग वीडियो लाते रहता हूँ। तो संगवारी हो, पहला वीडियो है नींबू चाट ले। ये वीडियो बहुत ज़्यादा वायरल होइस हे। ये में एक लड़की हा डीजे सॉन्ग म बेहतरीन डांस करत हवे। एमे लड़की के नाम रेशमा भारद्वाज है, जो इंस्टाग्राम में भी हावे। संगवारी हो, दूसरा वीडियो होए एक वाइट टी शर्ट अउ ब्लैक जींस पहने एक लड़की के। ये भी डीजे के सामने बिंदास अउ गजब के डांस करत हावे। छत्तीसगढ़ म अभी शादी के माहौल चलत हवे। इही बीच म एक दूल्हा ह अपने शादी के मड़वा म गजब के डांस करत हवे। संगवारी हो, नंबर 4 हे एक नानचुक गुड़िया के डांस के। संगवारी हो, एकर डांस कई गजब के हवे। ये वीडियो ज़्यादा अच्छा क्वालिटी के नहीं है और रात के शूटिंग हरे, फिर भी से डांस करे की स्टाइल और टैलेंट गजब है। मैं चाहता हूँ कि ये नोनी के वीडियो ला अच्छा क्वालिटी में बना के येला फेमस करे जाए, काबर कि स्टाइल टैलेंट मस्त हवे। अगर ये वीडियो पसंद आइस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।